अरे की पोजीशन कौनो होके वेल्डिंग मारे के पड़ेला। ये हमार भाई यही में ठेकेदार पैसा ना देला, कहे से कि वेल्डिंग मार के दहिया जारे के पड़े। तो पोजीशन बहुत दिक्कत वाला रहला। यही समस्या होल्डर में लकड़ी लगा के तब रोड लगा के ओकर बाद वेल्डिंग मारना चालू करनी है। ओकर बाद बहुत आसान बुझात रहला।